घोटकी में सब्जी मंडी के वापारी खां फुर वारे वाक़े ख़िलाफ़ सियासी समाजी ऐं शहरियुनि जो एहतजाज। फुर वाक़े में मुलविस जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार करण बाद रुश्वत वठी आज़ाद करे छॾियो आहे। एहतजाज कंदड़नि जो ए सेक्शन पुलिस ते इल्ज़ाम। घोटकी में सब्जी मंडी के वापारी रतन लाल खां फुर वारे वाक़े ख़िलाफ़ सब्जी मंडी के दुकानदारनि ऐं वापारियुनि समेत घोटकी शहर के सियासी समाजी तंज़ीमनि ऐं सिविल सोसाइटी पारां सब्जी मंडी खां घोटकी ए सेक्शन थाणे ताईं हथनि में बैनर खणी एहतजाजी मुज़ाहिरो करे पुलिस ख़िलाफ़ नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते एहतजाज की अॻवानी कंदड़ नूर अहमद बिरोही, लाल बख्श घोटो, नसरुल्लाह कलादी ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त घोटकी पुलिस जे मुजरमानी ग़फ़लत सबबि इलाइक़े जो अमन तबाह थी वियो आहे। हुननि चयो त घोटकी ऐं हुन जे आसपास वारनि इलाइक़नि में चोरियूं ऐं फुर जा वाक़िआ रोज़ जो मामूल बणिजी विया आहिनि, पर घोटकी पुलिस बदअमनी खे रोकण लाइ का बि कार्रवाई करण लाइ तयारु नाहे। हुननि घोटकी ए सेक्शन थाणे जे पुलिस ते इल्ज़ाम हणंदे चयो त सब्जी मंडी जे वापारी रतन लाल खां फुर वारे वाक़े में मुलविस जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे खांस पुर थियल रक़म हथ करण बावजूद जवाबदार खां रुश्वत वठी खेसि आज़ाद करे छॾियो ऐं हथ कयल रक़म पिणु वापारी खे वापसि करण बदिरां पुलिस पाण फबाए छॾियो आहे। हुननि एहतजाज दौरान आला इख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो त सब्जी मंडी जे वापारी रतन लाल खां थियल फुर वारे वाक़े में मुलविस जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वापारी खे रक़म वापसि ॾियारी वञे ऐं घोटकी ए सेक्शन थाणे जे SHO खे बदिली करे संस्था ते ईमानदार ऑफिसर मुक़ररु करे इलाइक़े जो अमन बहाल करायो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो सिलसिलो जारी रखियो वेंदो। अलहवर आयो बुज़दार काविश, डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, घोटकी।